मालबाजार के न्यू ग्लेन चाय बागान फुटबॉल मैदान में बीते शनिवार को वीर बिरसा मुंडा के 145वां जन्म जयंती का आयोजन किया गया था। कार्यक्रम का आयोजन new Glenn Indian club के अगुवाई में किया गया। कार्यक्रम का शुभारंभ बगान प्रबंधक नरेंद्र कुमार के हाथों दीप जलाकर किया गया। इंडियन क्लब के प्रेसिडेंट अमन ग्वाला द्वारा बताया गया कि आदिवासी संस्कृति और कला लुप्त होती जा रही है, अतः इसे बचाए रखने के लिए आज सांस्कृतिक कार्यक्रम का भी आयोजन किया गया है। इस कार्यक्रम में उपस्थित अतिथियों में से बगान प्रबंधक और स्टाफ के साथ Indian club president अमन ग्वाला, सुनील तिर्की, अरविंद धीरवार, मारवाड़ी उरांव, राकेश कुजूर आदि उपस्थित थे। चाय बागान इंडियन क्लब के ओर से आज हमरे मन भगवान वीर बिरसा मुंडा 145वां जन्म जयंती आज हमरे मन मनात थी। काफ़ी दिन से हमरे मन मनात रही, लेकिन इस तरीके से हमरे मन पूरा डिटेल्स ओकर नी भी जानकारी रहे। जब से हमरे मन देख ली बगान में हमरे कर इस साल लगे चौकस हमरे छोटे छोटे गांव में हमरे मन मनात रही अपन नीति नियम के साथ में परंपरा के रख के। आज भी आज हमरे इस ग्राउंड में आज अपन नीति नियम के साथ में आज हमरे मन करत है ये जयंती के। हमें चाहिला कि आज भगवान वीर बिरसा मुंडा के आज प्रत्येक गांव, प्रत्येक शहर में, प्रत्येक जितना भी हमरे मन है आदिवासी मने सब गांव घर में आज हमरे करीब भगवान वीर बिरसा मुंडा के जयंती मनाओ, ताकि आज हमरे मन के बहुत ऐसा सारा गाँव है जो कि आज तक भी भगवान वीर बिरसा मुंडा के नहीं जानेला। तो आज हमरे मन थोड़े मोड़े जहाँ तक हमरे पुस्तक में भी पावत रही देखे के लिए पढ़े के लिए भगवान वीर बिरसा मुंडा के, तब से हमरे मन कुछ दिन से हमरे मन जब ज़्यादातर हमरे के ट्राइब वर्ष में जब माने के लगल तब से हमरे मन फिर भी जाने पाली कि भगवान वीर बिरसा मुंडा हमरे कर आदिवासी रहलक, एक हमरे कर स्वतंत्र सेनानी रहलक, हमर जे देश के आज़ाद करे के लिए काफ़ी आंदोलन कर लें। हमरे कर यहाँ तो हमरे एक आदिवासी सांस्कृतिक प्रोग्राम एक राखी एखन हमरे कर गेस्ट में हमरे गेस्ट कर आवे के से पहले ही हमरे एक सांस्कृतिक यहाँ प्रोग्राम रखो, एक डांस आदिवासी से मंदिर नगड़ा के साथ में जो हमार परंपरा है कि जब इतना बड़का जब जयंती मनाती तो हमारा आदिवासी संस्कृति तो बहुत जरूरी है। परिचय मोर नाम है पंचन मुंडा, न्यू ग्लेन चाय बागान कर मैं हमारा आदिवासी धर्म कर मैं ठोकबई है को पहन भी है को और एक ऊपर लीड भी करो ना काफ़ी जगह में।